माँ। देख न माँ, अब हमर घर के स्थिति दिनों दिन बिगड़ते जावत हे माँ। अउ बाबूजी ल भी देखथों तो दिनों दिन सियाना अवस्था में होते जात हे। कतका दिन ले काम कर करके हम दुनों ला पालत पोसत रही माँ। मैं ओकर सियाना शरीर देखथों अउ रोज के रोज रोजी मजदूरी करे बर जाथे, मोला बहुत तकलीफ होथे माँ। एक बात कहूँ माँ? का बात हे भूपेश? माँ, कथे नहीं कि हमर जइसे गरीब आदमी ला ये दुनिया में पढ़ लिख के बड़े बड़े सपना देखे के कोई अधिकार नहीं हे माँ। हमर जइसे गरीब इंसान के जीवन में कुछ नहीं हो सके माँ। ये पढ़ना लिखना बंद कर देना चाहत हों। अरे कोनो मेर जाहूँ, रोजी मजदूरी ला करहूँ तो कम से कम पल भर के खुशी के जीवन ला तो बिता लेबो माँ। हाय राम, कइसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। ए तोर सपना के का होही कि मैं एक दिन पढ़ लिख के डॉक्टर बनहूँ कथस ना? मैं काम करहूँ, तोर बाबूजी सन बहुत ज्यादा काम करहूँ भूपेश। मैं तोला पढ़ा लिखा के ना ए दुनिया के बहुत बड़े डॉक्टर बनाना चाहत हूँ बेटा। मैं जानथों माँ, मैं सब ला जानथों। अउ मैं भी चाहत हों माँ कि मैं अपन माँ बाबूजी के सपना पूरा करूँ, लेकिन मैं काय करूँ माँ, ए गरीबी स्थिति के वजह से मोर ध्यान पढ़ाई में नहीं जाए। ठीक हे माँ, अब ते कहत हस तो जरूर तोर बात ला मानहूँ, पर देख न माँ, शाम होए के समय होगे हे अउ अब तक देर होगे बाबूजी घर नहीं आवत हे। मैं अंगना में खड़े होके बाबूजी ला देखत रहिथों, मान लो कुछ जरूरत पड़ जाही त बला लेबे माँ। ठीक हे बेटा। ठीक हे माँ। जिंदगी की राहों में गम तो गम है, जिंदगी की राहों में गम तो गम है। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं। एक में भी ये तन्हा से, सौ में भी अकेले हैं। जिंदगी की राहों में गम तो गम भूपेश, हे भूपेश, अरे मैं तोरेच कर आत रहेंव गा। ओ, तो मोर घर आही गेस हवलदार। मोला पता रहिस हवलदार कि एक दिन दोबारा मोर घर में ते जरूर आबे, ये मैं जानत रहेंव हवलदार। अउ मोर घर में काबर आहस, आज एला भी जानथों मैं हर। अरे, कहीं आज मोर हाथ में भी हथकड़ी लगा के ओ जेल ले जाए के इरादा में आहस ना हवलदार, तो देरी काबर करथस हवलदार? आ, लगा ले मोर हाथ में हथकड़ी अउ ले चल तोर जेल में डाल दे। मोला मोर बीवी के साथ में नहीं रहना मोला ए घर में। तोर बड़ा कृपा हो जाही हवलदार। भूपेश, ते कइसे बात करथस बेटा? ते जइसे समझत हस भूपेश, वो बात नहीं हे गा। अच्छा, तो फिर का बात होगे? हाँ भूपेश, जे बात ल मैं जानत हूँ भूपेश, वो बात ल बताए बर मैं तोर तक पहुँचे हूँ बेटा, लेकिन वो बात ल बताए बर मोर हिम्मत नहीं हो पात हे भूपेश, कि वो बात ल मैं तोला कइसे बताऊँ? हवलदार। हाँ भूपेश। तोर बात ल सुन के मोला घबराहट सी लगत हे। अरे का बात हे, तो मोला साफ साफ बता ना हवलदार। भूपेश, ड्यूटी जाए बर निकल गे रहेंव बेटा। रास्ता में देखेंव भूपेश, तोर बाबूजी एक्सीडेंट होके मर गे बेटा। नहीं, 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 नहीं। बाबूजी! मत रो बेटा, मत रो। का होगे बाबूजी, तोला का होगे गा? मत रो बेटा, मत रो। हवलदार। हाँ, भूपेश। मैं बर्बाद हो गया हवलदार। भूपेश, होनी ला कोई नहीं टाल सके बेटा। अरे जेला जइसन होना रहे भूपेश, एक दिन हो के रही गा। मत रो बेटा, मत रो भूपेश। हवलदार, मैं अपन बाबूजी ला देखना चाहत हूँ हवलदार। हाँ भूपेश, मैं तोला वो जगह तक ले जाय बर ही तोर तक पहुँचे हूँ बेटा। चल मोर साथ में चल भूपेश, चल आ जा। ए भूपेश, भूपेश। काय माँ? गे रहे बेटा? माँ, मैं तो गली में बइठे रहेंव माँ। भूपेश, घर में चावल नइ हे बेटा, तोला राशन दुकान चावल बर दे कहिके ना, बड़ देर होगे गा चिल्लावत रहेंव। हाँ माँ, मोला पता नइ रहिस कि घर में चावल नइ हे कहिके। अब ते कबे तो चल दुहूँ माँ ले बर। भूपेश, आज ये तोर उदासी चेहरा देख के मोर मन कइसे घबरात हे बेटा? तबीयत खराब हे का? डॉक्टर बुलाऊं, कइसे लगत हे भूपेश? मैं का बात ल बतावंव माँ, अउ का ला सुनावंव आज मैं तोला माँ। अरे हमन तो पल भर में लुट गेन माँ, बर्बाद हो गेन, हमर घर के सारी खुशी लुट गे माँ, लुट गे। का होगे बेटा? माँ, ते जानत हस ना, बाबूजी काम करे बर गे रिहिस तेन ला, वो रास्ता में चलत रिहिस माँ, अउ बाबूजी एक्सीडेंट होके खतम होगे। माँ, बाबूजी हम दोनों ला दुनिया में बेसहारा छोड़ के चले गे माँ, चले गे माँ, चले गे। हाँ माँ। हाँ माँ। काबर मजाक करथस बेटा? कहि दे ना भूपेश, माँ मैं झूठ बोलत हंव। ते जानथस माँ, ए तोर बेटा कभी झूठ नइ बोले माँ, कभी झूठ नइ बोले। अरे जो घटना होगे, मैं तोला वही बात ल बतात हंव माँ। मैं काबर झूठ बोलंव मोर महतारी? सही बात हरे माँ, सही बात हरे। प्रकाश के बाबूजी, तोर बिना अब मोर जिनगी अंधियार होगे प्रकाश के बाबूजी। कइसे गोठियाथस माँ? चुप हो जा ना माँ, मत रो माँ, मत रो। प्रकाश के बाबूजी, मैं तोला कोन से दुनिया में देख लूं मालिक? आज मोला सुहागन से विधवा बना। माँ, ते कइसे हालत बना के रखे हस माँ? अब ते ये हालत में रखे, तो मैं काकर भरोसा म जिंदगी ला गुजारहूँ मोर महतारी? मत रो ना माँ, चुप हो जा। मैं तो सहारा बनहूँ माँ, चुप हो जा। बेटा भूपेश। हाँ माँ। जा बेटा, ये खबर ला तोर मौसी तक छोड़ के आ जाबे भूपेश। हाँ माँ, मैं जात हंव, जल्दी से आ जाहूँ माँ, ते अपन ख्याल रखबे, मैं जल्दी से आ जाहूँ। प्रकाश के बाबूजी। आ जा बाबूजी। मोर घर के हंसी खुशी ला। अरे सच में दुनिया के काकर बुरी नजर लग गे भगवान मोर घर के हंसी खुशी ला। अरे जेन घर ला हमेशा प्यार के मंदिर कहे, जहाँ हमेशा खुशी के बसेरा रहे भगवान, ये सारी खुशी तो पल भर में उड़ा के ले गेस ते हर। वाह भगवान वाह, मोर घर बर्बाद हो गे संगवारी हो। मोर घर के हर खुशी मिट गे, हर खुशी लुट गे। अउ एकर मात्र एक ठन कारण हे गा, अउ वो कारण हे मात्र गरीबी। आज मोर घर में गरीबी रहिस त मोर भाई ला जेल हो गे, अउ यही गरीबी के वजह से मोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के भी चले गे। वाह रे गरीबी, सही बात हे संगवारी हो। ये गरीबी एक अइसे भयंकर रोग के समान हे, जो आंखी में आंसू अउ दुख तकलीफ के अलावा कुछ नहीं दे, कुछ नहीं दे। लेकिन हाँ, मैं आज के बाद बहुत काम करहूँ, बहुत मेहनत करहूँ। मैं अपन घर से गरीबी दूर भगाहूँ अउ अपन माँ ला सुख शांति से पाल लूँ भगवान। लेकिन हाँ, पहिली मोला काम चाहिए, तब कहीं जाके मोर हाथ में पैसा आही। कइसे करहूँ गा? कोन जगह में जाओं? कहाँ काम मिले तो कइसे करके जी? अरे हाँ, एक बात सुरता आगे मोला। कालीच हमर गांव के चौक में चर्चा चलत रिहिस कि हमर गांव के पटेल हर अपन घर बर नौकर खोजत हे। बस मोर बर सिर्फ एक यही मौका हे गा। चलो मैं पटेल के यहाँ चले जात हूँ अउ ओकर घर में नौकर लग के अपन जिंदगी ला सुधार लूँ। जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, जोड़े यही तोड़े सपना, जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, क्यों जीवन लिए जाए। अरे हाँ, हाँ, ए पटेल के घर में आगे हँव, आवाज लगा लेथँव। पटेल भैया, ए पटेल भैया। कोन हे जी? मैं भूपेश हरवँ। अरे भूपेश। हाँ भैया। बहुत दिन के बाद दिखत हस यार, कहाँ आथस, कहाँ जाथस आजकल, गाँव में भी नहीं दिखस ते ह। का बात ला बताऊँ भैया? अच्छा, अच्छा। खैर, ये बात ला छोड़। हाँ, हाँ। मैं तोर घर में काम मांगहूँ कहिके, का होगा? अच्छा, काम मांगे ला, हाँ? हाँ। देख भूपेश, ऐसे तो मोर कर बहुत सारा काम हे भाई, है के ला, है ना? लेकिन एक बात सुनो रे, तुम्हार घर के रे। का बात गा? अरे वो तोर पिताजी हा मानू दाऊ घर ले 50,000 रुपया के चोरी करे करके, है ना? और फिलहाल में तोर बड़े भाई ला भी जेल हो गे, कहिके सुना गे, सही हे? हाँ भैया। अच्छा, अच्छा। मोर भाई ला तो जेल हो गे। हाँ, हाँ। लेकिन ये चोरी वोरी के बात ला नहीं जानों गा। हाँ। और जब भी मैं घर से गली में निकलथों, हर आदमी मोला बार बार ये बात ला कथे, मोला बहुत तकलीफ होथे भैया। देख बाबू, मरु दिल हा थोड़ा सा दुख पाइस भाई, तो मैं पूछ पारेंव, गलत मत समझ भूपेश, है ना? कोई बात नहीं। भूपेश, मोला एक बात और थोड़ा सोचत ले, मैं का कहाँ, कैसे कहाँ, मोर दिमाग में नहीं बसत हे भाई, हैं? का होगे गा? काबर के पूरा बस्ती वाला मन जान डरे, गाँव वाला मन जान डरे हैं कि तोर पिताजी हा मानू दाऊ घर चोरी करे करके, है ना? तो मैं कैसे टाइप के काम दूँ भूपेश, कैसे काम दूँ बता, कैसे काम दूँ? अच्छा। हाँ, हाँ। एकर मतलब तोला मोर ऊपर भी भरोसा नहीं हे। भैया, तो कैसे भरोसा करो यार, कैसे विश्वास करो भाई? वाह। मैं कतका बड़े दुख लेके तोर घर में काम मांगहूँ कहिके आहँव, अउ ते मोर साथ में अइसे बात करथस जैसे कि तोर घर से मैं चोरी करके चले जाहूँ। का ठिकाना भैया, का ठिकाना जी, हैं? अरे मानू दाऊ घर ले अइसन तो चोरी करे तोर पिताजी हे, तो तोर का विश्वास करके मैं तोर काम देहूँ, हैं? मोला गाँव में रहना है, चलना है, चलाना है, तो बदनाम थोड़े होना है जी। प्रेम से चल जा भाई मोर घर, है ना? ठीक हे गा। हाँ। मैं तोर घर में काम मांगे बर आए रहेंव, रहे बर नहीं आए रहेंव। मैं जरूर तोर घर से जात हूँ। जा ना यार, मोर समय नहीं। जात हूँ भैया, ते परेशान मत हो गा। ए भूपेश, ए भूपेश, का होगे बेटा? का होगे लाला? ओ, का होगे बेटा? का होगे गा? का बात ला बताऊँ दाऊ जी, आज तो मोर किस्मत मोर साथ में ही तमाशा बना के रख दिस दाऊ जी। मैं पटेल यहाँ काम मांगे बर गे रहेंव दाऊ जी, ओ मोला काम नहीं दिस, लेकिन अपन घर से मोला धक्का मार के निकाल दिस दाऊ जी। अरे तोला काला बताऊं बेटा, ये दुनिया के रीति अइसने रे। अरे जेला धक्का मारथे तेला धक्का मारथे, जेला ताना मारथे तेला ताना मारथे। बेटा भूपेश, मैं तोला काला बताऊं रे, मुही ला ताना मारत हे हमर गांव वाला मन हा। मन्नू दाऊ हा राम साय के पैसा ला खा दिस। यहा दे ताना मारत हे बेटा, भाई तोर बाप के कमाई पइसा कहूँ गा, जे बेचारा मोर यहाँ कमात कमात बुढ़हा होगे, अरे खून पसीना एक कर दिस रे बेटा, तेकर कमाई पइसा कहूँ। अरे अतिक तो निर्दयी नइ हो सके रे लाला, अइसे गोठियाथे हमर गाँव के मन। दाऊ जी, मोला दुनिया से मतलब नइ हे दाऊ जी, अउ वइसे भी तोर बात ला सुन के मोला विश्वास होगे, अइसे गलती कभी नइ करंव। अइसे नइ कर सकंव बेटा भूपेश, अइसे कइसे करूं मैं हा? लेकिन बेटा, अरे तोला कोन हा काम दिही, अउ का काम ला करबे गा? अरे बाल मजदूर ला अइसने काम नइ राखे बेटा, पढ़इया लिखइया लइका, का काम ला करबे ते हा? दाऊ जी, मोर घर के स्थिति बहुत खराब हे दाऊ जी, मोला पइसा के अब्बड़ जरूरत हे। कोनो मेर काम मिले तो मैं करे बर तैयार हंव, पर मोला कोनो काम ही नइ रखे तो मैं कइसे करके जिंदगी गुजारंव? सही बात ला कहथस बेटा भूपेश, लेकिन ते सुखियारी आदमी अस रे लाला, मेहनत के काम करबे, ए मुड़ जान पसीना तर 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 गोडाउन करही, का मेहनत काम ल ते करबे रे? ए लइका ल देखथंव ते बड़ा करलई घला लागथे गा। ए भूपेश, एक ठन मोर घर काम हे, उही ला घला कर लेता बेटा ते हा। तोर कर काम हे? हाँ। ये तो मोर बर बड़ा खुशी के बात हे दाऊ जी। अरे मेहनत के कोनो जरूरत नइ परे लाला, केवल दिमाग लगाय पड़थे, दिमाग। तहां तो पइसा त पइसा रे। अच्छा, हाँ तो का काम हे दाऊ जी? मोला काम के जरूरत हे, बता ना दाऊ जी। ए, सट्टा जानथस, सट्टा रे? सट्टा? सट्टा नइ जानस? अरे काला जानबे बेटा, गांव में रथस, कुआं कट में का खुश रहे, त काला जानबे? अरे शहर में जाते तब न जानते कि सट्टा का चीज हे तेला। अरे सट्टा ये चीज रे बेटा, 1 रुपया लगाबे ते 80 रुपया मिलथे। 1 रुपया में 80 रुपया मिलथे? 80 रुपया। अरे मान लो कोई 10 लगा दे रे, 800। अरे यार, ये तो बहुत सुंदर काम हे दाऊ जी। अतका छोटे से काम अउ अतका ज्यादा पइसा। अरे, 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 तो मैं सप्ताह दिन में मालामाल हो जाहूं दाऊ जी। अरे मोर आशीर्वाद रे लाल, सट्टा में इतना पइसा कमाबे, इतना पइसा कमाबे। अरे मन्नू दाऊ कहा रे, मन्नू दाऊ से बड़े आदमी बनबे, गांव में से ठाड़ बात रे बेटा। अरे दुनिया तो सलाम करही रे। अच्छा, हाँ बेटा। तो ये बता दाऊ जी, मोला कइसे करे बर लगही? अरे नंबर रे, नंबर रे, नंबर में पइसा ला लगाबे, जोड़ी ह फंस जही, 1 रुपया के 80 रुपया मिलही तोला शाम के। बस दाऊ जी, आज के बाद मैं सट्टा नंबर लगाय बर ही जाहूं अउ बहुत पइसा कमाहूं। अबे हमर गांव में सबसे बड़े अमीर आदमी बन के जिंदगी गुजारहूं। हाँ बेटा, तो इही काम कर ले रे। लेकिन भूपेश, तोर स्थिति ल देखथंव नहीं, मोला बड़ा करलई लागथे बेटा। अरे ये दिन देही में मोला मरना घला नइ आय कथे रे दादा। कइसे गोठियाथव दाऊ जी? ते कइसे जीथस बेटा भूपेश, ते कइसे जीथस रे लाला? अरे भाई ला जेल होगे, बाप मर गे, अति बड़ा दुख ला लेके ते दुनिया में कइसे जीथस बेटा? अरे टेंशन में तोर मुड़ी घला वजन लागत होही गा। हाँ दाऊ जी। लागथे ना, तकर बाद सिरप विरप नइ पीते रे। कइसे गोठियाथस दाऊ जी? 1 रुपया पइसा नइ हे मोर हाथ में, कहाँ से गोली सिरप लाहूं दाऊ जी? ए कष्ट निवारणी चिंता हरणी सिरप नइ पीते बेटा, कष्ट निवारणी चिंता हरणी रे। अब ये कहाँ मिलथे दाऊ जी? अरे भट्टी में तो मिलथे। दाऊ जी, कहीं ते वो शराब के बात तो नइ करत हस दाऊ जी? अरे शराब कबे तब ना खराब हे बेटा, अउ दवाई कबे ना, भगवान कसम पक्का दवाई हे। नहीं दाऊ जी नहीं, मैं बचपन से लेकर आज तक ये नशा पानी के उपयोग नइ करे हंव। अउ वइसे भी मोर माँ बाप अइसन संस्कार नइ दे, जेते मोला नशा पानी करे बर कथस। बड़ा विचित्र हे जी। अरे छत्तीसगढ़ के लइका से लेकर बूढ़ा तक के सिरप ल पियत हे। अब ए टूरा नइ पिये कथे, ले बता। अरे ते ईच कर खड़ा रह, मैं 5 मिनट में आत हंव, टारबे मत ते, खड़ा रह बेटा। ठीक हे दाऊ जी। ए भूपेश, ए भूपेश, एक कनी पी ले ना बेटा। अरे पी ले तो नहीं, तोर मुड़ी के वजन हल। एक बार का 50 बार का मैं तभी अपने नाम से बोल रहा हूँ। तोरे बस सोच तो नहीं तो बोला कहा जी। अरे मोर यहाँ नौकरी से तेकर लइका कहिके मैं तोर बस सोचथंव बेटा, नहीं तो मोला कहते मर जाए बात। दाऊ जी, ये तो तेजाब जइसे लगथे, मोर मुंह चल जाही दाऊ जी। अरे बेटा भूपेश, पहली बार पीबे नहीं तो सिरप वइसे लागथे जी। अरे पियत पियत में आदत ह बन जाथे। बाद में सब समझ में आ जाथे बेटा। त काबर सोचथस बिगड़े? बेटा, अब तो टेंशन खतम हे समझ। बने लागत रे, मैं कहा तो तोला लागी कहिके। दाऊ जी, सचमुच मोला बहुत आनंद आथे दाऊ जी। हाँ, लागी ना बेटा, बने लागी रे, बने लागी। लेकिन ये बता, हाँ। मैं तोर से भी बड़े आदमी बन सकथों? बड़े आदमी बन सकथों? अरे बन सकथों, नहीं बन सकली बात हे काय? तो बड़े आदमी बन गे रे मोर लाल, बन गे बेटा। तो एक काम कर। कैसे करूँ लाला? छोड़ यार, कुछ मत कर, ला मोला दे। जोर हो गे रे, मन्नू दाऊ सोचथे बेटा, दुनिया के हर चीज भूपेश को जाके सोचा तो रोके जा। ये दाऊ जी। आय लाला। अब ते मोर साथ होशियारी मत मार। हाँ, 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 नहीं मारो। मोला फालतू बात बिल्कुल पसंद नहीं। हाँ, सही बात, नहीं मारो बेटा। बात कर धर। हाँ, अब मोला सट्टा खेले बर जाना है। चल यार। कबे नहीं करे ले। जाना जल्दी है। जाना है। अरे चोर, चोर, अरे सट्टा खेल के बड़े आदमी बनबे, दारू पी के बड़े आदमी बनबे। मोर गांव में का कहत रे, प्यार की मंदिर, प्यार की मंदिर, अउ तोर प्यार की मंदिर बर्बाद करके ना छोड़ दूं ना। मैं अपन घर आ गया हूँ। माँ, ये माँ। ओहो, समझ ले। कतका देर के तोला बुलात हों, समझ नहीं आई का करत रहिथस। अच्छा बता दे, कहाँ गे रहेस? भूपेश, ए ते का स्थिति बना हस बेटा? आज तो दारू पियस ना? हाँ, हाँ, मैं दारू। भूपेश, ए ते सब काकर बात ल मान के करत हस बेटा? ए दारू बहुत गंदा चीज हे, एकर से ते दूर रह भूपेश। ते बिना मतलब के रोना गाना। पहले मोर बात ला सुन ले माँ। माँ, हम जो गरीबी के जिंदगी गुजारत रहेन ना, ये गरीबी खतम। का? ए तोर बेटा ला काम मिल गे माँ। अरे बहुत सुंदर काम और बहुत ज्यादा पैसा। लेकिन हाँ, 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 मोला ना कुछ रुपया लगाना हे माँ। एक काम कर, ते मोला 50 रुपया दे दे माँ, मैं अभी काम में जाहूँ। भूपेश, आज ऐसे तोला का काम मिल गे बेटा, जेमे तोला पैसा लगाए बर पड़त हे? माँ, ते खुश हो जाबे माँ, बिल्कुल छोटे से काम। अरे मोला दारू पीना हे, सट्टा खेलना हे, बस। ए दारू बहुत गंदा चीज हे बेटा, एकर से ते दूर रह भूपेश। अति सुंदर हमर घर निकट पूरा बर्बाद हो जाई बेटा। माँ, ते ना, ते मोर ऊपर छोड़ दे, मैं अपन तरीका। ते माँ मोला 50 रुपया दे दे, फालतू मोर कर समय नहीं, मोला सट्टा खेले बर जाना हे। भूपेश, ते 50 मांगस ते मैं 100 देत रहेंव बेटा। आज मोर हाथ में 1 रुपया पैसा नहीं हे भूपेश। नहीं माँ, अइसन झन गोठिया माँ। ये तोर बेटा के जिंदगी के सवाल हे माँ। मैं कुछ कमाना चाहत हूँ, मैं कुछ बनना चाहत हूँ, मैं अपन घर के स्थिति सुधारना चाहत हूँ। अउ ते मोर मदद नहीं करो कबे, तो मैं कोन ला मदद मांगे बर जाहूँ मोर महतारी? ये काम ला मत करे करके ते मोला पैसा नहीं देस। नहीं माँ, नहीं, अइसन झन सोच ना माँ। मैं तोर आगे हाथ जोड़थों माँ, एक बार मोर मदद कर दे। मैं तोर पाँव पड़थों माँ, एक बार मोर मदद कर दे। सही ना। मोरी मयारू बेटा, चुप रही बिना। एक बार। आज मोर मदद कर दे माँ। मोरी मयारू। मोला 50 रुपया दे दे माँ। चुप रहिबे ना। माँ। किरमिर घिरे हे गरीबी। मोर सपना टूट नहीं माँ। कइसे चली बेटा हमर जिनगानी? माँ। मोरी करेजा जानी, चुप रहिबे ना। मोरी मयारू बेटा, चुप रहिबे ना। माँ। एक बार मदद कर देना माँ, एक बार। मोरी मयारू बेटा, चुप रहिबे ना। मोर हाथ में पैसा रहितिस ते मैं तोला दे देतेंव। बस माँ, बस, बहुत हो गे माँ। अरे कतका समय के मैं तोला पैसा मांगत हों, रोत हों, गिड़गिड़ात हों, तोर पाँव में गिरे हों, लेकिन तोला मोर ऊपर दया नहीं आय ना। अरे हाँ, कभी तैं मोला अपन बेटा समझतेस, मया दुलार करते, तोला जरूर करते माँ। तैं तो मोर कलेजा के टुकड़ा अस मोर लाल। तो दे दे ना माँ, मोला 50 रुपया दे दे, एक बार मोर मदद कर दे माँ, लेकिन नहीं देस, कभी पैसा नहीं देस तैं मोला। मैं समझ गेंव माँ, तैं पल भर में माँ अउ बेटा के रिश्ता बता के मोर जीवन ला धन्य कर देस माँ। बहुत खूब माँ। तो सुन, अब तैं मोर फैसला सुन कि मैं का चाहत हूँ, मोला कइसे जीना हे, का चाहिए। पहले मोर बात ला सुन। ये तोर बेटा ला दुनिया के रिश्ता नाता से कोई प्यार नहीं हे माँ। का? मोला सिर्फ पैसा चाहिए, पैसा। अगर तैं मोला पैसा नहीं देस तो सुन माँ, आज के बाद हम दोनों के जिंदगी के रास्ता अलग-अलग हो गे। जा माँ, ये मोर घर छोड़ के चले जा। आज के बाद मोला तोर सहारा के कोई जरूरत नहीं हे माँ। भूपेश, आज तोला का हो गे बेटा? ए दुनिया में तोर सिवा मोर कोन हे भूपेश? ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ बेटा? मैं तोला बड़ा प्यार से कहत हों कि घर छोड़ के चले जा। अगर तैं प्रेम से घर छोड़ के नहीं जाबे तो मैं तोला धक्का मार के निकाल दूँ माँ, लेकिन तोर साथ में नहीं, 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 कभी नहीं। अरे मोर खुशी बर कहीं कोसैया 50 रुपया नहीं दे सके तो अब बता, जीवन में का दे सकस तैं मोला? तो तोर सेवा, तोर पूजा। नहीं, मोला तोर सहारा के कोई जरूरत नहीं, माँ, चले जा यहाँ से। ए घर ले मोला मत निकाल ना बेटा। अरे वो दिन ला याद कर भूपेश, जेन दिन ए अचरा के छइयां म छुपा के तोला साथ धार के गोरस पियाएंव बेटा। तोला उंगली पकड़ के गली में चले बर सिखाएंव। अउ आज तैं मोला ए घर से बाहर निकाल। मत बोल, अइसन मत बोल। जा यहाँ से चले जा। आज के बाद तोर मोर कोई रिश्ता नहीं माँ। ए घर के दरवाजा तोर बर हमेशा, हमेशा के लिए बंद हो। जा यहाँ से। मैं तोर हाथ जोड़त हँव बेटा, ए घर ले मोला मत निकाल। तोरी पाँव परत हँव बेटा। मोर पाँव परत हस। अरे मोर का, ए जा, ए दुनिया, ए संसार के पाँव पर। पल भर के जिंदगी गुजारना हे ना, तो जा, ओकर पाँव पर। तोर हाथ जोड़त हँव बेटा रे। बचैया कहीं मोरी लाज बचैया। तोर हाथ जोड़त हँव बेटा, तोर पाँव परत हँव बेटा, तोर हाथ जोड़त हँव बेटा, तोर पाँव परत हँव। एक बार घर छोड़ के जा। मोरी लाज बचैया। कहीं मोरी लाज बचैया। आखिर का समझथस तैं? मैं गरीबी के जिंदगी जीते जीते मर जाहूँ। अगर तैं मोर खुशी चाहथस तो जा, चले जा। कभी मत आबे मोर घर में। आज के बाद तैं मोर लिए मर गेस अउ मैं भी तोर लिए मर गेंव। जा मोर घर छोड़ के चले जा, जा यहाँ से जा। अरे जा के कोई चुल्लू भर पानी में डूब के मर जा, या अपन गला में रस्सी लगा के कोई पेड़ में लटक जा। कोई मतलब नहीं हे मोला। अरे, मोर हाथ में पैसा नहीं हे तो जिंदगी नहीं गुजार सकों, लेकिन मोर घर में ये बर्तन हे, बर्तन। ए बर्तन ला बेचहूं अउ दारू पीहूं, सट्टा खेलहूं। चलो यार, बर्तन बेचना हे, फिर सट्टा खेले बर भी। मान ले बेटा, ए दारू बहुत गंदा चीज हे, एकर से ते दूर रह बेटा। ते बार बार ये बात मोला मत कहे करे कर। अउ सबसे पहली ते मोर रास्ता छोड़ दे, मोला जाना जल्दी हे। अरे आजा मोरी लहीना, आजा दुलारा। कहीं मोरी जीवन साथी हो, कहीं मोरी जीवन साथी हो। आजा बेटा। हे भगवान, ए गांव ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ मालिक? ए गांव के गली खोर पर ए गांव के कोरा ला छोड़ के मैं कहीं नहीं जाऊँ। ए गांव में भीख मांग के अपन लइका के पेट ला पाल लूँ, मैं नहीं जाऊँ। तुही मन दाई ददा, तुही भगवान हो, एक एक पैसा दे देहु दाई, मांगत हम दान हो। एक एक पैसा दे देहु दाई, मांगत हम दान हो। एक एक पैसा दे देहु दाई, लेहु तुहर दान हो। जुम बराबर जुम बराबर जुम, जुम बराबर जुम बराबर जुम बराबर जुम। ला ला ला। ओ लहरा के झूम झूम केला, झूम केला, मुस्कुरा केला, फूलों की रस में चांद की किरणें मिला केला। शाबाश। कहते हैं उम्र रत्ता कभी लौटती नहीं। लौटती नहीं। जो मयकदे से मेरी जवानी। ओहो। ले, ले, ले। ले देखे। ये दुनिया कथे। का कथे? शराब खराब है। खराब है। गलत। गलत। ये शराब खराब नहीं दोस्त, ऐसे सोचने वालों का दिमाग खराब है। एकरे सेती कहिथों मामा। हाँ, हाँ। कि मोर जैसे जिंदगी गुजारो। ओहो। अरे का जीथा यार ये गरीबी के जिंदगी, ये गरीबी के जीना भी कोई जीना होथे? होथे। हैं? कोनो रो रो के जियत हे तो कोनो तड़प तड़प के जियत हे। जिंदगी है मामा, खुशी से जीना सीखो, लेकिन जिसको खुशी चाहिए, पैसा भी जरूरी है। पैसा भी जरूरी है। और जिसको पैसा चाहिए दोस्त, पीना पड़ेगा। पीना पड़ेगा। लेकिन मामा, हाँ, हाँ। का बताओं यार, इंसान थोड़ा से दारू पी के गली में पड़े रहिथे, कोनो ला गाली गलौज करत रहिथे तो कोनो ला परेशान करत रहिथे। ये तो गलत बात है भाई। गलत है। ऐसे कभी नहीं करना यार। इसलिए हम कुछ बात बताते हैं। हाँ, बताइए। अरे बताएं कि नहीं बताएं यार? बताइए, बताइए। बताइए, बताइए। अरे पीना तो उन्हीं को चाहिए। चाहिए। अरे पीना तो उन्हीं को चाहिए, जो पीकर संभल जाए। संभल जाए, वरना कंजर भी शराब पर क्यों मोटर को। पीनी है तो संभल कर पीना, वरना जिंदगी में कभी शराब को हाथ नहीं लगाना। अरे सब तो मिला के पीते हैं, पीते हैं। पानी शराब में। ये क्या मिला के पीते हैं, पीते हैं? पानी, पानी, पानी। अरे कोई कुछ नहीं मिला यार। अच्छा। फालतू बात मत कर। अरे सब अपन गम में पीथे मामा। अरे कोनो घर परिवार के गम में तो कोनो और कुछ गम में। दुनिया गम में ही डूबी है दोस्त। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को। अच्छा, तो ये बात है। येला 50 बार बोले हंव, मोर घर छोड़ के चले जा, लेकिन अभी भी मोर घर के अंगना में बइठे हे। चल, एक बार फिर बोल लेथंव। ओए, अरे चल, आ ना। ये घर में सिर्फ मोर अधिकार हे और मैं अपन जिंदगी में बहुत खुश हंव, समझे? अरे, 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 तोला कुछ समझ नहीं आथे। ये का जानबे ते ह? अरे, मोला कोनो इंसान के कोनो जरूरत नहीं है दुनिया में। भूपेश, ए का चीज ला हाथ में रखे हस बेटा? अरे, तेजाब जैसे जहर ला हाथ में रखे हस भूपेश। ए तोर शरीर ला जला के पूरा बर्बाद कर दिही बेटा। ए सब चीज ला छोड़ दे भूपेश, मैं तोला भीख मांग के पोस लूं बेटा। अच्छा, तो दिखा, भीख में कितना पैसा कमाथस, मोर जरूरत पूरा हो सकथे। ओ रुपया लाके दिखा, पैसा लाके दिखा। इतनी सारी रुपया, ओहो, ये तो कुछ दिन दारू पी के काम आ जाही दोस्ती। चलो रख लेथंव अपन पास में। और सुन, आज के बाद ते मोर घर के रास्ता भूल जा। भूपेश, ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ बेटा? कहीं भी जा, लेकिन जा तो सही। वो पगली दीवानी, दीवानी। गलियों में भटकती है, भटकती है। हाथों में नहीं चूड़ियाँ, चूड़ियाँ। मेहंदी को तरसती है। बड़े राम, मोला कोई मतलब नहीं है, मोला जाना है दोस्त। हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, वो घर छोड़ के, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले। हे भगवान, कतिक दिन ले गांव में भीख मांग के अपन पेट ल पालहूं? नहीं, चलो रोड के किनारे में चल देथंव, कुछु काम मिलही त काम करके मैं अपन जिंदगी ल चला लूं। रोड के किनारे में जाहूं, जरूर मोला कुछु न कुछु काम मिलही। चलो रोड के किनारे में चल देथंव। तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस? अगर अच्छा लगिस होही तो हमर वीडियो ला लाइक करो, शेयर करो और कमेंट करके बिल्कुल बताओ कि हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस। और हाँ, ऐसी शानदार जानदार कॉमेडी देखे बर सुने बर हमर चैनल सुरता शॉर्ट्स ला सब्सक्राइब करो और बेल आइकन के घंटी ला ऐसे टन ले दबाओ, जेकर से हमर वीडियो के नोटिफिकेशन आप ला सबसे पहले मिलही और हमर वीडियो आप मन ला सबले पहले देखे बर मिलही। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।